तोरे के को बांधिन पर ओकरा ऊपर से कहतड़ कि का भइल लौका से कि हमर अरे दादा नजर लग जाई दादा रे दादा। अरे भाई यार दादा हमरा से दूर हटे पंछी ने बार-बार कहत ना मार दमी आड़वा से। रे क्या करता रे जब मेहरारू बिया नु ए मेहरारू तो तंग आ गइल बुझाते नहीं के का करी सलाम खुद खुशी करी के का करी हाथ ना बड़ घर में ते अरे ये जगह करते हैं जी ये मोड़िया के फोन कर बंदा से सिकड़िया लगाइले बानी देखो तो थी सिकड़ी लगा दे सुन हमरा गर्दन में फांसियो लगा दे बुझाइल ई कैसन बात करते हैं जी का ना करी पूरा गांव मोहल्ला पूरा घर आ जवार जोन मारत त गांव माला मत तनातना मारत न अतना मार के मारत तनानु की मत को दंदे का कहत सन का रे सुरपतिया लइका नहीं के होता का कहि करा के कदम के भेज दे बताओ तो बात ना मार दिन में हमार का गलती बटे जी अगर भगवान हमरा के औलाद नहीं खन दे फिर में हम का कर सके हमारा में कमी बा एक मतलब हम कमी बनी हम कमजोर बनी मरद नहीं थी हमारा कमी बा हैं हम को वजन का नहीं जी कि हम कोनो कमी बटे जान तड़े आसमान में जब थूकम नु थूक अपने चेहरा पे गिरी ये तरह का मार मत हम परेशान हो गए मारना तो लइका होई ना अब कौन तो अपन फ्यूरीज करी के तो लइका हो को बताओ भगवान के घरे देर है लेकिन अंधेर ना तनी धीरज रखिए त का तना दिन देर होला 8 बरिस शादी कइला भइल बचपन में हमार शादी भइल बताओ आ ओ गरी लइका ना तब कहां से अच्छा ई बताओ हाथ ना ही घर बड़ बा 5 बीघा का अकेले मालिक बानी हमार धन खाए वाला हमार औलाद नहीं के हम का करी हैं देखी अपने को औरत है हमरो मन करेला हम माई बनती अपने गोद में लेके खेली थी हमरो के मन करेला कि हमरा के क्यों माई माई कही हमरो बेटा रही लेकिन हम पता नहीं कौन जन्म में का गलती कइले बानी हमर के सजा मिला ताटे रोवा के जैसन पूछा तो नहीं रोवा करी रोवा दूसरे शादी करना चाहता नहीं ना रोवा खाली रवा तो का करी शादी ना कर तो लइका कहां से साला जिंदगी हमारे खत्म हो गई तोरा नियन बांध ले शादी होके कोनो बात ना देखिए ते हमरा कमी कहत है नु देखिए कैसे आवत ना लइका भर नु साले भर कर तो फिर से बात हाय भगवान आगे कोना जन्म की या भाई हम शादी शुदा हनी ताकि मन मजबूरी बा मेन मजबूरी बा लइका अगर जुड़वा क देबो लइका तोरे कडे हो जी ठीक न जुड़वा क के आ तब के मुंह में कोइला पोत देबे के बा गांव घर अपना हमरा हंसले बनू ये मत कर तू ही बूट त हमरा देखी ई सब भगवान के देन होला ठीक बा जुड़वा सिंगल है ई सब हमरा ना बुझला फालतू अब मेहरारू हमर पूछू कही ओकर बात नहीं के माने के जवन बानी तवन हम ही बानी जवन दुख सुख जवन हमरे से कहियो ठीक बनू वो हमरा पता बा सबत होले आ रे भाई कहां बड़ा रे हाँ जी खुश रहो बुच्ची हमरो जिंदगी लेला कैसा लागत हमनी के जोड़ी ठीक बानू बहुत सुंदर जी लगत है कि स्वर्ग से राम हसी टाइम चल हट साइड हट जाए दे साइड हट रुकी ना जी अब नया नया कन्या उतरले बनी तो परस दे तनी जरूरी बा परीक्षा बेटा बनू जल्दी लइका होई जान तड़ू हम बहुत खुश बैठा था शादी को कमे मार तो हाथ के अशुभ होला चल चल कर काम कर अरे फोड़ दाओ फोड़ दा के अगर खुना बजाओ देखो जरा नहीं ई ऐसे काहे देखो तनी मनो हम का करतनी हाँ। जोन रसन का बात करी में तनी अब नया गाड़ी छोड़ के हमरा पुराना गाड़ी थोड़ा चलावे के मन करता है चलो अच्छा एक साथ जोड़ी रखे तो कर नजर न लगे भगवान के अरे हटा भगवान के ना लगी बाकी टोर लग जी डर है सब है हट हे भगवान
छोड़ डाला हमने किसी वजह आओ ना बैठो जानता हूँ ओकरा हाथ के चाहे तो का करी हो मेहरारू ये जानता हूँ भगवाने ऐसा कर दिल मन तो करबू का ई पति पत्नी के बीच में ई बच्चा एगो फर्क डाल देले बा करवा के तो देखवावे सुनवावे के चाही त ना कहीं देखवावा नी ना कहीं सुनवावा नी अट्टम दरी हमरा से बियाह करके चले अरे का देखवावे सुनावे के बा हम कुल पे विश्वास ना करिला चट मगनी पट बियाह भइल त भइल ना त फिर कर बियाह हां बैठो ना बैठो अरे काहे के बैठा हम का खाती आइल डर मुहा नहीं हरे खाती अरे त मान लो मिल बोर कर का मिल बहर के सौती नहीं त सौती नहीं रहो मान लो ऐसा ना है कि कोई लइका रही दोनों जनी के माई कही हां ई कितना मान लो बड़की माई तो छोटकी माई नहीं खे जरूरत हमार बाल बच्चा के कोई और बेटा बुलावे हमार बाल बच्चा ओकरा के माई बोलो देखो ई कितना का दड़ो हमारे एगो लड़का के हमार तू नहीं हो तू हमार प्रॉब्लम बुझा ना हमार कोनो मतलब नहीं के तारा से ठीक बा क्यों बाजिन बाजिन कहला अरे तो बांझिन हो त तारे के लोग का कहो बांझिन न कही एगो लड़की की तरह ना बुझेगा तार लड़की हो सुना ना हमरा कोनो मतलब नहीं के तार दर्द बुझला के ठीक बा सुना रो मत पानी ले आओ इनके पियाओ मान लो कि कुछ काम इनकरा का मेहनत करबो तब न मान लो मोहैया अरे चली चुपचाप घर में हमरा नहीं के पेट और ठीक बा अब पानी ले गई हो आज हम को नहीं कर रहे तो हम घमंड कर दी ना जीते जी अपने मर्द के दूसरा शादी देंगे नहीं जीते जी अपने मर्द के दूसरा शादी देंगे नहीं इससे बड़ हाँ अरे का बोल कहाँ है कुल मारे हारमोनियम बजाओ तड़ू अरे पता नहीं कौन जन्म में पाप कइले रहनी पाप में हो सजा तू। मिला तटे एक बार भगवान हमार जाने खाने ले लेता तो ना सीधा सीधा बताओ ना कहाँ बात बटू है कुछ बोला इनका भैया तारा के भैया दूसर नया भौजी ले ले आइल बना अरे तू उस का दिक्कत बटू है तारा बताओ लेके आइल बने तो चलो ठीक है ना बटू है मान के चलो कि उनको लड़का फैका होई वहू जैसे ताके बड़की माई कहबे करू का मम्मी कहबे करू का पापा कहे ना चाचा कही का दिक्कत बा लौका तो छुट्टी पे जैसा छुट्टी बात है बा चुप रह लेकिन उ कहत रहे लेकिन हम तो अपन लई के खिलाओगे ना अरे तो अभी न कहत रह जाते हो जी तो और खिस बुता जाला भी नया नया बाड़ी ऐसे तो अपन छाव देखावत होई हैं या तो रोवे के ना चुप रह ठीक बटू तारो तो भगवान पूछी है ठीक बा चलो घर में तो रोज जला तना पागल नहीं चलो अरे भाई अरे राम तू दूरे रहा दादा रे दादा अरे हमरा लड़का पे नजर लग गई अरे भाई ये कैसे खाए बोल करो तो कैसे बोले हैं देखो तेरे के को बांधिन पर ओकरा ऊपर से कह दौड़ की का भइल लौका से क्या हमर अरे दादा नजर लग जाए दादा रे दादा अरे भाई ये दादा हमरा से दूर हटा पंछी ने बार कह दे ऐसा टाइम पे तो ध्यान ना दे का हो गई का लगो ये रोड पे सो जाता अरे कुछ ना कहत नहीं तेन संभाल के चलो ऐसे टाइम पे के ध्यान दियो तो गड़बड़ ठीक है तो कतरी में कौन गलती करी संभर के चलो बगो आंख के वैसे से छुएला आ ना जी हर हमसे कौन ही चले के अभी तक हम छू हम झूठ बोल दनी हां हम झूठ बोल देना झूठे है या अरे हाथ ना बोले कैसे ना देही में ज्यादा चिल्लाइबू न तो बच्चा पे असर करी हो झगड़ा हटी लर मुंह में बता इतना तनी समझा के रखिए इतना छटा अच्छा ठीक बा अब समझा दे मैं इतना टेंशन लेके के बात नहीं है ठीक नु आ तू हाथ ना रोज काहे कर टेंशन की बात नहीं बा वो ये खानदान के लेके हटे तो हमरा टेंशन ना रही थी केकरा टेंशन अरे रही हमरा घर में हंसी खुशी वाला बात बता फिर में रोवत काहे तू बड़ू बताओ देखी वो बड़ी उछल उछल के चलेली हमरा ठीक ना जब लगे मैं काम करता पड़ता तो मैं जा जब मैं काम रिया होता जा तो मैं समझाओ तू कहीं से बोलती है अरे हम बेटा खेला लोग का ए बबुआ खेला बेटा बबुआ के हाँ खिलावल जला सही आ सुना बाबा के खिलावा तले हम आतनी दूध गरम करके हनु खेला बेटा आ तने दूध गरम करके तारा खातिर
वजह से हमारी मर्द हमरा से दूर हो गई और ये लड़का बाटे और डॉक्टर तो कहियो देले बाटे कि अब इनकर लड़का ना हुई। तो बेटा हमरा के माफ करिए जा, हम का करी, पति के न सवाल बाटे, करे के पड़ी। आवा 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 चले के मिठाई लावे। ए बेटा आयो दादा कहाँ गइल हमर लइका बेटा कहाँ चल गइल रे आयो दादा कहाँ खोजी ए दीदी जी ए दीदी सुना तड़ो ए भगवान वाला लइका कहाँ चल गए आई रो लड़ू का भइल लटे। अरे हमर लइका के जे छोड़ के गई रही खेले खातिर दूधवा गरम करे आय नहीं तो मिलते नहीं के कहां जाने का हमरा से पूछ तड़ू, हमरा तो छुए ना देत रहलू अपन लइका मिलके। दीदी देखा हमरे के माफ कर हमरा ना समझ में आइलस लेकिन देखा तहारो लइका हमरे लइका इस दीदी घोड़ पर तक जा खो जा ई मगरमच्छ के आंसू कहीं और भाईया हमरे लगे ना, समझो ना। अजय जैसे मुंह का दिखा दो अपन मोहन कहाँ खोजी अब जो खोज अपनो लइका ऐसे ही हम छपटा रही कि खाली हम लोग खिलाए दो, बस ये खाली छुए दो अपने लइकन कुल के, लेकिन ना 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 तो ले भुगत भुगत। अरे भगवान हमर लइका कहाँ चल गइल कुछ समझ में ए जे सुनी सुनी ना हमर बाबा नहीं के मिलता है कि हम खटिया में बैठा के कोई नहीं दूध लावे खातिर करा बहुत नहीं है तो ये न रहे का हां दीदी जी से पूछने है कि दीदी जी कहाँ बा हमर लइका तो तड़ी हमरा से का पूछा जाए तो लइका तू जान तो कहाँ रहत रे कि लड़का के ध्यान नहीं किस देत औत मत कहाँ चल गई आज ऐसे दूध हवा गरम करे कोई नहीं सुनिए हमर कैसे लेके कुछ के दी